हे भगवान, ये बारी काढ के गई थी, किसका नाश गया? कौन रांड थी या? हैं? उरै बारी काढ्योड़ा में कूड़ा गेरगी। शर्म कोनी आई जमा भी। आए बीरमती, सबेरे पहली क्यूं गाल बकण लाग रही सै? और क्या करूं, के घर नै रोऊं मेरे नै? सारा हूंस बाहर के ही करके गई थी, अर देखी वे कूड़ा गेरगी, कौन गेरगी? लुगाइयां के काम कोनी, किसे टाबर नै गेर दिया होगा यो। टाबर, चाह पत्ती, ये दूध की थैली अर कुरकुरे, ये कौन गेरै था? कोई कुत्ता बिल्ली ठा ल्याया होगा, कोसण लाग रही बिना काम। तन्नै के, मेरा हो सै, बारी तो मैं काढूं, तू तो भीतर बड़ी रह सै, वा बिमला रांड के काम सै, मेरै जचगी। बिना देखी नाम कोनी लिया करै, सिर फुड़वाओगी के किसे पै? या इसको औरत है ना, आगे जा कोनी, अर गेर के भीतर बड़ जा सै। बिमला पै खाट में तै को उठ्या जांदा, जिद्दे तो आड़ै गेरगी। रहण दे, बिना काम के काम करण लाग रही, नाम लिया सिर म्हारे और फुटेंगे, तेरे के फुटेंगे? अच्छा। मरवा देगी छोरे नै। ये कूड़ा ठा तो, ठा दे इस कूड़े नै। दूंगी मैं, ठा कै नै बगा दूंगी। इबे ठा ले, इबे ठा ले। ठा लूंगी मैं, या था ना मारे। हाँ, तो मारूंगी। मन्नै कोनी अच्छी लागणी। रहण दे, मैं भी हाथ ठा दूंगी, मैं न्यू सोचूं सूं बड्डी सै, बड्डी की लिहाज राख ले तो। तो इतनी बोला, बड्डी की लिहाज के राख दी तन्नै? तो और के करूं, तो हाथ ठाण लाग रही, मतलब कि मैं कहंदी भी कोनी। ठा तो इसनै, इबे ठा, मन्नै कोनी बेरा। ना, इबे काम कर ले, भीतर जा कै ना। अपणे घर नै घेर ले। हाँ। ये होती शर्म में कोनी आंदी बेशरम नै। फिर गाल में थोड़ी लड़्या करै ताई। तो मेरे बारणा के गेरै है, उसकी मेर ले सै बिमला की। उसके सिर फुड़वाओगी भाई, थारे मरवाओगी किसे ना किसे ना आया। हाँ, तू को मरी ना। परसों भी रोला मचा रही थी। या को मरी ना, तू को मरया ना। क्यों मरा यो? खाणा ना दे सकता है? बेशरम है। और सुणदे होंगे तेरी छोरन के मैं कहानी देगी, जाम कोन राख्या तो ना पाड़ दूंगी बीच में तै सासू नै। ले। ताई, बता दी है तेरे तो बस। हद हो ली है। ये पर जब मेरी माँ कान चाली है ना, तो अच्छी बात नहीं होगी। तेरी माँ आई थी सींग फंसाण, रोकी क्यों नहीं तेरी माँ? मेरी माँ आई थी। हाँ। धरती सिर पर ठा रखी तन्नै तो। धरती ठा रखी, तम दोनों जने चढ़ रहे सिर पर। अरे बेहूदी हो रही सै या। बेहूदी हो रही तू। हाँ। बतेरी हो ली है। बताऊं तन्नै? लखा ना जाइए मेरी माँ कान। हाँ, तेरी माँ नै फोड़ूंगी एक नी ठा दी ना। तेरे तो कर लिए। ठीक सै, चाले माँ भीतर। हाँ। बाजी कौन सा? आई सै बेहूदी। बेशरम। थारे बारणा के गेर ले, तेरी माँ के गेर ले सिर पे। तू बैठा क्यां तै सै? डॉक्टर नाट रही जिद, मैं बैठा कर दियूं और तन्नै। अरे मेरी भाभी गेली के बात होगी? के कर दिया ऐसा उसने? गल मां अड़ंगा पड़्या था और उसनै लेकर ना रांड मंडोला करी थी पड़ोसियां नै करण। मैं नाटू थी उसनै, मखा बेबे ठीक कोनी, गाल गुल नहीं बक्या करै, वा मेरे ही सिर के ऊपर चढ़ गई। अरे तो चुपचाप करके भीतर नै लिया ओए, पागल सै के तू? इतने साल हो गए तन्नै रहंदे नी, बेरा कोनी उसका सुभाव किसा है। तो फिर उसका सुभाव ना हम खेवांगे के? अरे मूर्ख, तू क्यों बोल रहा है बीच में? क्या करता? ये तो दुरानी जिठानी है, सौ बर लड़ेंगी। हाँ, दुरानी जिठानी है, फुड़वा दूं मेरी माँ नै, बोलूंगा ना बीच में। अरे ओ बेहुदा, तेरी माँ जिसी है, कोई थोड़ी मोटी बात कह दी तो के जुल्म हो गया? कहण कहण में कसर कोन घालती, ठीक सै, झाड़ू मारण भाजै है, कुण सहन करेगा? अब तो के बात होगी, कुण सा मर गया तू? शाम नै तेरे ताऊ होर आवेंगे, के जवाब दूंगा? कह दे तू घर नै बड़ा था, फिर भी झगड़ा करवा दिया। तेरा मुंह कोनी के, दे दिए जवाब, और बढ़िया ढाल समझा दिए ताऊ नै, हम नहीं सुणांगे उसकी। और रही ताई की बात, उसका तो बढ़िया इलाज बिठा दिया मन्नै, वो तो बोलै नहीं आज के बाद। इलाज कर दिया? अरे शर्म कर ले किमे, किसा सुथरा मुंह करके बोल सै। एक मानूं तेरा लोथा, चला जा आड़ै तै। हाँ, बस सदा मेरे धक्के मारिए, उन्नै ना कहिए किमे, ठीक सै, तन्नै सिर पे बिठा रखे हैं। यो तो जिद राजी सै, छोरा भी न मैं भी खड़े होकर पिटां। तू एक बात बता मन्नै, यो तो बालक सै, तन्नै भाभी के सुभाव का बेरा है ना, कुआ नरम कुआ गरम, इतने साल हो लिए, समझ कोन सकी उसनै? नरम, नरम तो म्हारा बरग्या का सै, और उसका तो गंदा सुभाव है, किसे न किसे माणस नै खागा, देख लिए तू उसका सुभाव का कारण। तू जा नहीं, क्यों दिमाग खराब कर रही है? कितने माणस खा लिए उसने? आगे देख ल्यूंगी, देख लिए तू। मैं देख लूंगी। पहले बीमार पड़्या हूँ, दिखदा है कोनी न किमे, खटोली में तै उठ्या को जांदा नै, रोज जूत बजा ले हैं। आते किसे नै कोनी मारी, मोटा ढेड का ना जागा। रो क्यों, के बात होगी? बेटा, गाल में कोई कूड़ा गेर गया, मैं उसनै रोले करूँ थी, भाई कौन गेर गई, आच्छी बात कोनी, मैं बारी काढ के गई। और मोटा और मोटे की माँ आके ना और मेरे इसे धक्के मारे, दोनों माँ बेटा नै। धक्के मारे? हाँ। के माना के पचोड़ सै उन? कुलदीप, इसकी सारी ना मानिए, मैं जाणू सूं इसनै, इसकी सारी साची कोनी पाऊं बात। किसी बात करे बाबू, माँ रोण लाग रही है, तो न्यू कैसा विश्वास ना करिए। ना भाई, चाहे कोई मेरी नाड़ काट जाओ, इसका कोई असर कोनी। उनकी मेर ले सै, अर देख ले न्यू कह, इसकी बात का विश्वास ना करिए। तो कोई ना, मैं बात करूंगा, मोटा की किस तरह हिम्मत होगी? इसनै न्यू मारा धक्का, मैं तो डोली का जाग रहा, उनका लुगाई खड़ी थी। मैं कुलदीप एक बात बताऊं तन्नै बेटा, तन्नै कह तो दी मैं उससे बात करूंगा, हिसाब तै बात करिए। इसमें हिसाब के करा बाबू? वो मेरी माँ कै धक्के मारण लग रहा है। भाई, शर्म कोनी? तोल के हिसाब करिए, इसने बूझ ले। क्या हिसाब धक्के मारे था भाई वो? माँ, तू मेरे सिर पै हाथ धर ले, धक्का मारे। भाई, तेरे सिर पै हाथ धरूं, मैं झूठ कोनी बोलूं। देखो अली, ये बता के कहेगा? मेरे कूणी लागी दोनी कै। परवीन है। कदे भी छोरे के खप्पर भरवावै सै तू। ना तू। ये कर्म मेरे के लिख रहे, ये बाहर न करत है। तेरे के लिखे कर दिया, धोता सा हो रहा तू, खा खा के टिकड़। हाँ भाई। हाँ भाई, तेरे किमे घणे चालैं के? हैं? अक्सर बेच खाई? इसा के कर दिया भाई मन्नै? के बात सै भाई, क्यां तै मारण लग रहा है रे? के बात चाची? यो तो मेरी माँ कै मारै है, मैं इसकै मारण जोगा कोनी। अरे, तेरी माँ की सच्ची मान कै नै तो इस पै ठावै है। दोनों माँ बेटा नीचे धक्के। रोण लाग रही है, हाल तो ही भी रोई मेरी माँ। तेरी माँ बरगी झूठी एक भी कोनी दुनिया में कुलदीप। तन्नै भी शर्म आणी चाहिए कुलदीप, तेरा बराबर का भाई सै, नू हाथ नहीं ठाया करै हैं। किसी बात करै बाबू, आज तक किमे कही है किस तै? पर या चीज बर्दाश्त कोनी हो। सही कहे भाई, सारी गलती मेरी ए है। तेरी गलती जब मारा है, अर दोबारा ना करी इसी गलती, ठीक है? किमे बात सै तो मेरे तै बताया कर, मेरा बाबू सै, लाग जा धक्के मारण। तेरी माँ बराबर है बेटा, बड्डी ही इस घर में। कोई बात ना ताऊ, ये दोनों आपस में गाल में लड़ै थी, अर ताई मेरी माँ कै ऊपर हाथ ठावै थी, तो मैं तो लड़ाई। एक बात आ, चल तू, दोनों लड़ै थी, फिर मेरी माँ कै धक्का क्यों मारा भाई? तेरे कै मारा धक्का? मैं तो मेरी माँ नै भी खींच के ल्याया था भीतर। मैं कर ली, ये नू गड़ गया और मेरे मारे धक्का। अरे कुलदीप, न्यू बता मन्नै, मैं तेरी माँ कै मारूंगी तो तू बर्दाश्त कर लेगा के खड़्या खड़्या? तो ये क्यूकर बर्दाश्त कर लेगा? नहीं, मैं वा ए कहूँ सूं भाई, चलो थारा आपस का झगड़ा का तम सुलटो, यो बीच में छुटवाण का फर्ज बणा, धक्का मारण का बणा चाची? अरे छुटवावै था, तेरी माँ नै मारी सब वारी। इसी बात। मारी ना मेरे, ओड़ै एक बारी जो गाल में नू काढूं थी, कूड़ा की लागी कोई। कोई बात ना, सारी गलती मेरी ए है। मैं हाथ जोड़ के माफी मांगण लाग रहा। अर ताई, तेरे तै भी गलती मानूं मैं, गलती होगी मेरे तै, माफ कर दिए अपणा बाळक समझ के। भाई, घणे छेछर ना करे। ठीक सै माँ, चुप हो जा, रो मतना, कह दी उसतै कि मैं कोनी कागत है। तै भी थोड़ी शांति बरत्या कर। अर जा बणा ले रोटी राटी, जा। भाई, ठीक कोनी करया तन्नै यो, बाकी और भगवान देखै सै। मैं तेरे चाचा तै बात करूंगा बेटा, तम भी थोड़ी शांति बरती हुई। शांति है बाबू, या कोई बात थोड़ी है। घणी इज्जत करो ना, घणी सिर पर चढ़ा है। ये एक रैपटा में सही होगे। ठीक है, सारा का कल आगी। आपनै लाग्गै रैपटा में सही होगे। थमनै इस बात का बेरा है, थारी इज्जत करै हैं, जब करके माफी मांग ली उसनै परवीन नै। अरे इज्जत तो मैं भी करया करता, फिर छोड़ी के इज्जत? थमनै पूरी बात का बेरा ही कोनी। बाथरूम में मैं थी, मन्नै इनकी गाल दुपड़ा सुणी है। माँ भी घाट माया की कोनी, खूब ऊंची ऊंची बोलै थी। या बात है तो चाल फिर क्या मांगे? पागल हो रहे हो तुम, मैं तो किमे ना कहूँ। जब माँ चाची नै किमे ना समझती तो मन्नै के थापेगी? तो रहण दे फिर, ये पचौळ भी ना करया कर। सच हो ना, उस बात नै कहण की हिम्मत भी होणी चाहिए। सच तो कह देवां, पर आड़ै सच की कदर तो कोन्या। थारै जाए पीछे मेरा जीणा हराम कर देगी, मन्नै बेरा जिसी है माँ। के हराम कर देगी? सच्ची बात है तो कह मुंह पै, चाल। मन्नै बेरा है, जे इस घर में मन्नै सच बोल दिया ना, तो सांस लेणी भी औखी हो जाएगी मेरे खातर। इब भी हाँ जी हाँ जी रखूं हूँ, जब भी जीणा हराम कर दे मेरा, कोई भी ताना देण में ना कसर छोड़दी। तो बस रहण दे, ठीक सै। कदे पचौळ करया ना कर, अर कहो तो फिर मुंह पै कह्या कर। मुंह पै के कहण की बात है, जब थारे तै बताण लाग रही मैं, माँ नै बोलण का कोनी बेरा। इसका मतलब माँ गलत होगी फिर? गलत कोनी कहंदी, बस वा किसे नै थापदी ए कोनी, वा न्यू सोचै मेरी ए चौधर चालै सारे किते, सब काम मैं करणा चाहवै है। परवीन चाची थे गेल्या, तैं भी गैल हो ली। मैं तो जो देखूं वो ही बताऊं थारे तै। 24 घंटे थम इस घर में ना रहंदे, मैं रहूं, तो मन्नै बेरा है। माँ थारे तै एक के तरफा की चीज बतावै है। तू बता दो तरफा, चाल। बता दी मन्नै तो। तेरे पंख पाटैं हैं? मेरे तो वह भी अपणी है, या भी अपणी है, पर माँ नै समझणी चाहिए, बड्डी है वा। उसका फर्ज बणै सारा परिवार नै सांभ के राखण का। तो मैं तेरे तै वा ए बूझूं हूँ, माँ गलत सै के? थम कोनी समझो मैं जो कहणा चाहूँ। तैं भी मिल ली न तैं, कहणा चाहवै। एक तो बोलण का लखण ले ले, मेरी माँ तै ढंग तै बात करया करै। आते किसे की हिम्मत कोनी बोल जा। बोलै बहुत सै मटर मटर। के ओड़ै आगी नै तो इसी बणाऊंगी, खा ना कुत्ता खीर। क्यों घणी बक बक करै, काट दे टेलीफोन नै। इब बोली दोबारा। रोटी तो मांगेगी और के पड़ोसी दे के जांगे? सवेरे 7 बजे तो रोटी खुआ दिया करै और सांझ नै 5 बजे, और मैं बूझ लूंगी सांझ नै फोन करके। बोले बहुत सै। अर सांझ कै फेर मिलाऊंगी मैं फोन, अर माँ तै बात करवाइए मेरी। और इसे राम राम, काट दे फोन। न्यू तो तेरा यो घर सै, को घर सै? वो घर पहली सै, पैदा उस घर में होई थी। तो न्यू उरै बैठी न्यू बेरा पड़ गया, कसूर किसका सै, तेरी माँ का सै, तेरी भाभी का सै? अच्छा, माँ मेरी सै, मैं उसकै पैदा होई सै, मन्नै बेरा कोनी मेरी माँ का सुभाव का? तेरी माँ नै भी जाणू सूं मैं। के जाणै है मेरी माँ नै? तेरे बरगी सै। मेरे बरगी सै? हाँ भली। फेर न्यू क्यों कह सै तू तेरी माँ नै जाणू सूं? इज्जत करवा ले, वो तो तेरी भाभी घणी बढ़िया लुगाई सै। इज्जत करवाऊं सूं अर करवा भी जाणू सूं। तू बता तेरी बीमारी। मेरी बीमारी का तो तन्नै बेरा सै, के बीमारी सै? हाँ, सांझ नै मगड़ मारै सै अर सो जा है, सवेरे नै अपणै उठ के ताशां में पड़ जा सै। हद कर गई भाई। हाँ, सांझ नै बोतल नै मारूं बगा के। बगा दिए, के बगाओ होता है। हाँ, अर खा लिए टिकड़े तू। आ जाए राखी, बहुत घणा घाम पड़ै सै बेबे, बाहर ना तो। और काकी, गर्मी होण लग गई। और घणी गर्मी। ए मधु, एक कप चा बना के ल्याइए बेटी राखी खातर। आजा। ठीक सै राखी? हाँ, तू ठीक है? मैं भी ठीक हूँ। चा तो पाछै बनाऊंगी, इसतै दो बात कर लूँ एक बार। कर ले बेबे। बता। मैं न्यू कहूँ थी, एक सूट ला राख्या मन्नै, अस्तर आला है, अर मेरे पै सिम्या ना जा, तू सिम देगी के? कद चाहिए? दे दिए, टेम लागै जब तेरा सिम का। एक हफ्ते ती तो टेम है कोनी, अगाऊ पड़े हैं। अच्छा। तो बीच में का काढ दिए म्हारी बहू का एक सूट, के जुलम हो सै भरण है। ए काकी, पाछै सीम दूंगी इसका, तो वे अर्जेंट क्यां रे है? ठीक सै भाई। कोई बात ना, तू एक हफ्ता पाछै सीम के दे दे, दे तो देगी ना, न्यू बता दे। हाँ, दे दूंगी, सीम दूंगी। और बता, और के कमा रही है आजकल? बस कुछ ना, सिलाई का ही काम करूँ हूँ, घर आए रहूँ हूँ। सही है, इसने सिलाई सीख ली तो दो आने आ तो जा हैं, और मेरे बरगी ने देख। फिर सीख ले ना तू भी। सीख के ले, टेम ए कोन लागता, सारा दिन वो ही काम घर का। ए बेबे, टाइम तो काढे तो कढ़े है, और तू मेरे धोरै आ जाइए, मैं सिखा दूंगी तन्नै। मधु, ठीक कह सै राखी, चली जाया कर घंटा क इसकै धोरै सीखण। सच्ची, तू किसी बात करे है? घर में काम करण आली एकली मैं, जब मन्नै भी कोई न्यू दिखदा हो कि मेरे हिस्से का कोई काम संभाल लेगा, फिर तो चली भी जाऊं मैं। सही कह सै बेटी तै। आई इस बात याद आई मेरै भी, न्यू कहूँ थी राखी, तेरी भाण सै, उसका परवीन का जिक्रा चला लेना आपणे। काकी, इब्बे कोनी करते हम उसका। आए तो कद करोगे? इब्बे तो पढ़ै है वा। आए पढ़ी जागी, ऊँ रिश्ता पक्का कर ल्यां। ना काकी, इब्बे करा था हमने जिक्र, पर नाट गए घर के भी, कह रहे इब्बे ना करे उसका। बेबे, कर ले बात, कर दी तो साल 6 महीने तो भाई हम भी डट जावांगे, रिश्ता होए पाछे। देख ले बात करके। चल देखूंगी। और बैठो तो, मैं चाय बना के ल्याऊं थारे खातिर, मैं बतलाऊं इधर। बना ल्या। और बता काकी। और बढ़िया सै बेबे, मैं तो यही कहूँ थी, तू दाब दे का ना कहवेगी ना, तो थारे घर के मानेंगे, मानना क्यां तै कोनी, न्यू बता, के कमी सै अपणा परवीन में? इसी ए तो गोल मटोल यो सै अर, इसी ए तेरी बेबे सै गोल मटोल। चल ठीक सै काकी, पहला तो मैंने बातचीत करके देखी थी, पर इब दोबारा करके देख लूंगी। जब बात बन जा तो मन्ने के दिक्कत है, और हमने तो दोनों भाणां ने सुख हो जाएगा, धोरे की धोरे हो जाएंगे। सही कह सै बेबे, तेरी बेबे ने ना इतना भी दुख कोनी होने दूँ मैं। ठीक सै काकी, करूंगी मैं जिक्रा। अच्छा, ठीक। चालूं के मैं? ठीक सै बेबे, और तेरी सासू देखेगी तो छो में आओगी। और बेरा है, पहले ही ना बनती इनकी तो आपस में। बेबे, ठीक सै, इसी ए तो म्हारा कुलदीप की माँ सै, और इसी ए तेरी सासू सै, के करां? के करे जा, दोनों का सुभाव ही सै, दोनों बराबर सै। ठीक सै काकी, मैं चालूं है। ठीक सै बेटी, बताइए मन्ने तू, है। आए, तू म्हारे घर ने कुकर आगी? क्यों, क्या हो गया ताई? जब थारा अर म्हारा आणा जाणा कोनी तो आई ए क्यों? अपनी मर्जी तै ना आई ताई, काकी शांति ने बुलाई हूँ ना, जब आई हूँ। वो तो बेहूदी सै, जब मुंह का बोल नहीं, आणा जाणा नहीं, तू उसने बुलाई है किसी? तै उसते कह, मेरे ते क्यों कहण लाग रही है? आ, क्यों बुलाई सै, आणा जाणा नहीं तो? तन्ने तो सब पै गेली बार बांध राख्या है, मैं भी बांध रही हूँ के? काम था, मन्ने बुलाई थी, या अब तक कोनी आई। तो मेरे घर में नहीं बुलाओगी? तेरा एकली का घर सै के यो? हाँ, एकली का कोनी, जिद्दे तो तन्ने बुलाई सै या। मेरा घर सै ना, जिद बुलाई सै मन्ने या। मन्ने बेरा है घर एकली का कोनी, पर बड़ी सूं, चौधर मेरी सै। तेरी चौधर ना तेरे धोरै राख, और मन्ने किसे का आणा जाणा होगा ना, खूब आऊं जाऊंगी, और जो बुलाणा होगा उसने बुलाऊंगी। तो न्यू करे, बीच का डोली काढ यार, इस बार नो मेरे कानी देख भी ना जाइए। कह दिए तेरा खसम। हाँ। अच्छा। कह दूंगी। बतेरी बर्दाश्त कर ली है तेरी। कर ली। हाँ, तो हो रही है जमा ए। घर रही हूँ, या के बात है, मैं ना बोलूं, उसने बुलावे, जो बोल दी उसने कोनी बुलाओ तू। ता तो साबत गाम ना कोनी बुलांदी। अच्छा, बावला कुत्ते ने काट राखी सूं, साबत गाम ने। तू के देखे टुकुर टुकुर, अपने घर ने चल जा ना पैरां ने तोड़ दूंगी। मैं इज्जत करूं ताई, ना तो जुबान मेरे भी है। के कर देगी? बहुत कुछ कर दूंगी। घणी नहीं बोल सकी, और वो भी मेरे घर ना आके। तेरी उम्र का लिहाज कर रही हूँ, मैं भी कह रही हूँ। तू आगे न हो ले, तेरे घर ने जा। और मन्ने तो कोई बुलावेगा ना, मैं तो दाऊ आऊंगी। आ, ये के कहण लाग रही सै? इस तै कहण की जरूरत कोनी, बिना बुलाए कोनी आई। ना हो ले। ठीक है। मत पकड़े। और आगा ना जाइए, टांग काट लूंगी। नुए आऊंगी मैं तो, हाँ। अपने राह होंगे आज। क्यों अपना मन मरवा सा, बाहर आल्या पे भी, घर आल्या पे भी, किमे तो शर्म कर ले। तेरा कोनी शर्म है, बेशर्म है। कितना वो तो सब ने बेरा है, वो सब ने बेरा है। हाँ, सब ने बेरा है। अपना भी बेरा है। खाली तेरा घमंड सही और किम्मे भी घमंड होना चाहिए और इज्जत होनी चाहिए। तै है बेशरम है। अरे म्हारे साथ ना गाल में किसके साथ ना बनती तेरी। मैं एक दूंगी। हाँ। नहीं, नासा नहीं तोड़ दूंगी। आजा। ले काकी। ए माँ। परेशान है। हाँ। आ ना जाइए। आऊंगी। ना जा अपने घर में। ना जाऊं। हाँ, ना जाऊं। देख ले तेरी माँ के काम, फिर मेल लेगा। अपनी बोलने चाल नहीं है, के को खाना आई सूरे। मना बुलाई थी भाई या, बिना बुलाई कोनी आई कुछ। या उल्टे खेडे करे सै। तू भीतर चल माँ। बेशरम। ना घर के ना बख्शदी, ना बाहर आले ना बख्शदी, के कना इसका? चाची, इसने भी देख ले, बहू सै यार, और बता गैल चिपट रही है, शर्म तो इसने भी आनी चाहिए। तेरी माँ ने शर्म ना आती, हाथ ठान लाग रही, मन्ने के गलती कर दी, अपनी मर्जी तो ना आई मैं। फिर जब आना जाना कोन तो के जरूरी है ना? तो अपनी काकी ने कहे, मन्ने क्यों कहे? बेबे, अपनी माँ की कोनी मेर लेगा यो, उसकी कोनी मानना कि या गलत सै। मेर की बात बता चाची, इतने कैसी कहूँ, बहू सही से तो बड्डी है, इसका हटाना फर्ज बना है के? बड्डी सै वो भी बड़ापणा रखे रह सै बेटा, न्यूए कोनी रंदा। बड़े तो बड़ पीपल भी सै। और 10 बार समझाई है, मखा मान जा ताई, मान जा ताई। अरे हाथापाई करेगी तो कौन सा लेगा? कोई कोनी सहन करे, जा बेटी, किमे बात कोनी, जा अपना घर में। और नुए बात है ना, तो काकी आके सोच समझ के बुलाई है मन्ने। ए ना आगे किमे राहेगा लगा इस बात का राखी, चिंता ना करत है। आप किस टाइम आ गए? अरे मैं तो कई देर हो गया ना, पर तै कित जा रही थी? कितने ना, मैं तो याड़े थी। मेरी तो तबीयत खराब थी, जा तो मैं चल घर आए चलूँ। फिर फोन भी ना करे आपने, बता देते। अच्छा, पहले फोन करके बताऊंगा, फिर घर ना पहुंचूंगा। मान लो मैं किते चली गई होती फिर? तो जा ही रही थी तू तो, बेरा ना पाटता तेरा तो। ईब दूर ना थी, तो याड़े थी, पड़ोस में थी। पड़ोस में किते, किसके जा रही थी? किते ना, याड़े जा रही थी, बैठी थी काकी धोरे एक धोरे। आड़े जा रही थी काकी धोरे? विदेश में रहूं मैं, नाम का बेरा होता ना। वो काकी शांति नहीं है, उसके कई फोन आ लिए थे, उसने बुलाई थी। वो कुलदीप और के जा रही थी तू? हाँ। क्यों? कुछ ना, नुए बुला ली थी, कह रही कई दिन हो गए। तेरा दिमाग चल रहा है के? इस बात का माँ ने बेरा पाटेगा तो? फिर मत बताओगा कौन? और अगली के 10 फोन आए थे जब गई हूँ मैं। के बात है? कुलदीप का नंबर मेरे पे भी कोनी है। और थम लुगाई 1 मिनट में ताल्लुकात रख लो। वह मधु नहीं है, उसने लिया था मेरा नंबर, सूट सिमवाण की कहू थी वह। काम कोन चाले तेरा, हैं? मधु नहीं है, फलाना नहीं है। मैं अपनी मर्जी ते तो गई कोनी, फोन आया था तो गई थी। काल लगी तो और ते भी आवा फोन है, ओड़े भी चली जाओगी? पड़ोस का काम है, क्या हो गया चली गई तो? तन्ने बेरा कोनी के, माँ गेला कोन बनती उनकी? बेरा मन्ने तो सारा। अब बेरा फिर भी गोबर खाण चली गई ओड़े। फिर काकी शांति तो कुछ ना कहती। मेरे तो बात समझ में नहीं आंदी, तो ओड़े गई और उसने चुपचाप शांति से सहन कर लिया बात। सहन कित कर ली, फेट गई वा लिकड़ते ना घर ते, बीरमती ताई। फिर? सिर होगी, इतनी गाल दी है मेरे ते, और ऊपर ते हाथापाई भी करी है मेरे साथ। बढ़िया, मैं तेरी टांग तोड़ दे। नू क्यूकर तोड़ देगी? तो जा लड़, मार। लड़ू थी मैं ते, वो तो उसका बेटा आ गया बीच में, उसने छुड़वा दी। कौन सा? वो कुलदीप। उन्हें शर्म ना आई ससुरा ने? शर्म की के, वो मेरे सिर हो गया। ऐ ससुरा रांडिया वर्गा हो रहा है, नू देखा लुगाई तो बोलता नहीं। नू कह रहा कि तन्ने शर्म कोनी आती, तू मेरी माँ के स्यामी बोल रहा है, बहू हो के बता, और वह हाथापाई करेगी तो कौन चुप रह जाएगा? अरे असल में गलती तो सारी तेरी है, तो ओड़ा क्या करण के गई? मैं कदे जाया करूँ के? जाया करूँ के? ये तो किमे कहने जोगी भी कोनी, अगला करण जा रही तू। हाँ तो ठीक सै, होगी मेरे पे गलती, जो उनके घरा चली गई मैं। तेरी गलती की वजह तै आग मेरा लाग रही है, और ना मैं किमे करण जोगा, उनके घर ना जा रही है तू। जब बाहर होंदे ना वे, उन्हें मैं भी बता दूँ। अरे। फिर इब किमे ना कर सकते? किमे ना कर सकते इब। उसके आगे उसकी माँ ने ना चुन्नी तार दी मेरे सिर पे। मेरी बात सुनो, जो माँ करया करे ना, वो काम इब तू करे। इतनी तो माँ ना नाट्या करता मैं कि माँ कोई बात कोनी, या सफाई कर लेगी, तै कर लिया करे, क्यों रोला करे। जो मैं कहूँ ना, वो काम कर दे तू जाके। कित गई रै? यार। 10 बार कह राखी है, इस बाल्टी ने भीतर टेक दिया कर, या घाम में सूख जाएगी, फिर नई ल्या दो इन्ने। तो ओपरे भीतर धरूँ बाथरूम की बाल्टी ने मैं? अरे तो छाया में धर दे, सूर्याड़ा ना, तो किधर धर दे इसने? तो बाहर मन्ने तो ना धरी या। किसे ने धरी हो, तेरे हाथ टूटे धरण में? ठीक सै, वो मैं न्यू कहूँ थी, घर आ जा कहूँ मैं 5-4 दिन। के बात होगी? के बात के हुई? मेरी माँ का फोन आया, बुलावै है मन्ने, और वो भी कई महीने हो गए। अरे तो मैं न्यू ए बूझूं, राजी खुशी किमे दिक्कत सै? राजी खुशी ए जांगी, दिक्कत क्यां तै होगी? फिर माँ तै बूझ लिया, मेरे तै के बूझे, बता, चली जावां। माँ के ब्याही आई थी थारे? ब्याही तो मेरे आई थी। बस तो फिर किमे भी बात हो माँ तै पूछ ले, थारा कोई फर्ज ना बनता? हाँ, थारा किमे हक कोनी इस घर में? बना है, फर्ज हक भी सै। किमे सामान लेना हो, पिज्जा बर्गर लेना हो, किमे खाने का लेना हो, ले दूंगा। ये चीज तो माँ तै बूझेगी। चट्ठे कोनी बांधे मन्ने, घरां जाण की कहूँ मैं, अर माँ तै क्यों पूछूं, थारे तै पूछूंगी। चल कोई ना, मैं बूझ लूंगा माँ तै, मैं बता दूंगा फिर तन्ने। घुमा फिरा के ल्याणी बात माँ पै, खुद का स्टैंड कोनी के थारा? तू भी किसी बात करे, मेरा स्टैंड बनाया किसने रै? खाना पीना चलना सब तो माँ ने सिखाया। तो माँ के पल्लू के बंध के रह लेंदा, क्यों ब्याह करे था जब सारे काम उससे तो बूझ के करने हैं? तू नहीं पूछती तेरी माँ तै किमे? मैं तो ना पूछती इब, थारे तै पूछूं मैं तो जो भी पूछना है। इब तेरी माँ तै मिलण जांदी होगी ना? जा है कि नहीं? नहीं है माँ तै के मतलब, फिर क्यों जा? क्यों, साल 6 महीने में फेट भी ना सकती मैं उसते? मैं वाए बूझूं तेरे तै, तू तो कह है माँ की क्या जरूरत है, तो क्यों जा माँ तै मिलण? बता। कोई फायदा कोनी कहण का। फायदा सै, समझण का भी फायदा है, समझेगी तो किमे। सारी समझूं मैं तो। तो ये बड़े बड़े पर हर बार मैं ही क्यों समझूं? या बात बता दो मन्ने तो एक बार, मैं ही क्यों एडजस्ट करूं? हाँ, तो एक बताऊं, मैं सीधी कह दूंगा, जा। फिर माँ के कहेगी तन्ने, मेरा रांड का गुलाम हो रहा, बेटा बूझे कोनी, जी मैं उड़े भेज दे। हाँ, तो मैं कहूँ माँ का गुलाम हो रहा है। तेली चाल जाएगी, कोई दिक्कत क्यों चाल जाएगी? मेरा जी कोनी? माँ का गुलाम सुणन में अच्छा लगे, रांड का गुलाम सुणन में अच्छा ना लगे। एक तो ढंग से बोलना सीख ले, के रांड रांड लगा रखा है। कल न जब माँ मर जाएगी ना, तो माँ का पाछे लुगाई ए दिखेगी, वाए संभालेगी। और लुगाई रांड जब भी होया करे, जब उसका खसम इस धरती पर ना रहंदा। मेरा तो भगवान की दया तै मेरे स्यामी बैठा है। मैं तो डायलॉग बाजी वाली बात करूँ हूँ, जो तू कर रही थी, माँ का गुलाम और फलाना गुलाम। ठीक है, वही डायलॉग पर आऊंगे फिर। किमे फर्क ना तो इब जाऊँ अक ना जाऊँ, नू बता दे मने। अरे जा, नाटदा कोनी। माँ तै बूझ ले, नहीं तो मैं ना, मैं ना बूझूं। मेरे ते तो बढ़दी है नाटेगी, बेरा मन्ने उसका चल्ला का। बूझ लूंगा बस। पूछ ले। तेरे शब्द बहुत गंदे हैं, भगवान। इब तू के बोला था? चल्ला पल्ला, नू भी बेरा के हो चल्ला? मन्ने तो ज्ञान दे थी, नू ना बोल्या कर, आदमी जी हो फलाना ढिकाना। चल्ला हो जिसका चरित्र खराब हो, दोबारा ना बोलिए, ना ऐसा मारूंगा एक में जी लिकड़ जा तेरा। घुमा फिरा के मार पिटाई पै ले के आणी है बात। मन्ने बेरा है, मेरा जीवन आड़े लिकड़ेगा, कित्ते कोनी जांदी मैं। तो बढ़िया रहेगी। अरे ते जबान करवा रही सबकी मैं, ठीक है ना, कि तेरा गोली मारूं ना मैं, खुद में कौन झांका है। ध्यान दे कि कितना रेत चढ़ जाती है। राखी। कौन आ गया? ए राखी। काकी। हाँ। आजा। के करण लाग रही तू? ए काकी, देखिए, आंधी में कितना रेत चढ़ गया। बेबे, म्हारा भी न्यू चढ़ रहा सै। इसी तेज आंधी आई सांझ ने, सब कुछ आट दिया कती। आए तो आंधी नै इन्ना आटण ना रोस, हमारे तो टंकी नै ले गया। आंधोड़ा ठाका ना और। अच्छा। आए राखी। मैं न्यू कहूँ थी, तन्ने जिक्रा करया के थारे घर ना? जिक्रा तो करया था काकी मन्ने। हैं। फिर? फिर के, न्यू कहूँ थे कर देंगे। कर देंगे? हाँ। ठीक सही, निहाल हो जाएंगे, मैं तो कर देंगे तो। बावली तू कहेगी ना, तेरी वा चीज बनवाऊंगी, गुट्ठी कहेगी तो गुट्ठी बनवा दूंगी, और काना की कहेगी तो काना की। ए काकी, मन्ने तो कुछ ना चाहिए, बस यो रिश्ता हो जावे। ठीक सही, अच्छा, यो रिश्ता हो जाए तो दोनों भाण कट्ठी हो जाओगी, उरे के उरे। और काकी, मन्ने भी न्यू सोचा के धोरे धोरे हो जाएंगी दोनों भाण। और? पर काकी, रिश्ता करा तो देऊंगी, पर नू क्यूकर निभेगी उस घर में? के मतलब तेरा? मतलब के, बेरा कोनी ताई बीरमती का? बेबे, बीरमती किमे कोनी कहवै। एक बार तू परवीन का ब्याह करवा, मैं आप देख लूंगी परवीन। मैं तो जीणे कोनी देवे काकी मेरी भाण ने। बेबे, या गारंटी म्हारी रही, देख, परवीन बोलण भी कोनी दे उसनै जम्मा भी। तन्नै सारा बेरा, वा राम की भी ना मानै, तो थारी मान लेगी? ए मान ज्यागी, तू रिश्ता तो करवा राखी। उस दिन देख्या नहीं काकी, मैं घरे आई, कितना रोला करया। बेबे, रोले तो करे थे, फेर एक बार इसनै परवीन नै ब्याह ल्यां, फेर न्यारी घर न्यारी बारणी, अपणा के जरूरी सै हमनै सिर मराणा। रिश्ता तो करवा दूंगी, पर एक बात माननी पड़ेगी काकी। बोल। अगर थम न्यारे हो जाओगे ना, तो करा दूंगी। हाँ बेबे, या तो करड़ी ए सरी तो धरै है राखी तै। करड़ी के है, तन्नै बेरा है उड़ै किसी है बीरमती काकी, अर मेरी भाण तो पढ़ी लिखी शहर में है, उस पर तो कती ना सुणी जा, वा तो उल्टी ए सुणा देगी। बेबे, ब्याह होया पाछै तो सुथरे भी लाग्गां न्यारे होण तै, अर पहली तो आच्छे कोनी लाग्गां राखी। देख काकी, मन्नै करी थी अपणी माँ तै बात, अर मेरी माँ नू बोली, अगर न्यारे हो जाओगे तो कर दूंगी, ना तो इतनै रिश्ता करूँ कोनी। तेरी माँ नै समझा राखी, न्यारे तो हम भी हो कै नै राजी सां, अर इसका बाबू तो कह भी कोनी म्हानै न्यारे होण की खातर। ए काकी, मेरी माँ नै सारा बेरा है, किसी है बीरमती। ए बीरमती नै मैं आप देख लूंगी, एक बार तेरी बेबे नै ल्या तो सरी तू। देख, सौ बात की एक बात है काकी, म्हारे घर के करै कोनी जब तक तुम न्यारे ना होगे। बता बेबे, या तो तन्नै अलझेड़ा ही गेर दिया यो राखी। अलझेड़े की के बात है काकी, कोई भी माँ बाप इसे कलेश में ब्याहवैगा के अपणी छोरी नै? ए कलेश में मैं किमे भी कोनी कहण द्यूँ तेरी बेबे नै। मन्नै बेरा जिसी है वा। बेबे, बेरा तो सही, इसे का कारण मेरे छोरा का रिश्ता कोनी होंदा, के कहना इस कलियारी की मारी की। फेर तू इतनी सोचण लाग रही इनके बारे में, वा तो सोचती नहीं कती भी, तो अपणे छोरे के बारे में क्यों ना सोचती काकी? बेबे, सोच तो ल्यूँ, तन्नै न्यू बेरा, वो तेरा काका सै ना, वो तो खाट में पड़्या सै, अर इस छोरा का ब्याह किमे ले दे कै यो कुलदीप अर इसका ताऊ ए करेंगे। मन्नै ज्यां तै आंट सै, और क्यां की आंट कोनी मन्नै। मैं जब बस कहूँ हूँ, काका खाट में पड़ा है, तन्नै सोचणी पड़ेगी किमे। अर ये थारा फायदा क्यों देखेंगे? ये तो चाहवैं कोनी कि यो ब्याह जावै। बात तो सही कह सै राखी। अगर ये चाहते तो इब तक वा मधु करा नहीं देती। ठीक कह सै, ये भी चाहती कोनी कि मेरा बहू आवै। फेर तू समझती नहीं इस बात नै। ठीक कह सै, ये समझ गई राखी मैं। बतलाऊंगी दिखां परवीन गेली भी, इसका बाबू गेली भी। पहला परवीन तै बात करिए। अच्छा। परवीन आप करेगा अपणे बाबू तै बात। ठीक सै। ठीक है। अर किसे आगे जिक्र करण की जरूरत नहीं है काकी। ना, ना, क्यां नै करूँ थी जिक्र बावली। वा नू कह थी कि न्यारे हो जाओ, फलाणी चीज है, मैं बताऊँ साफ बात। मैं मेरे हिसाब तै आप कर लूंगी, तेरा नाम ए कोनी आण दूँ मैं। ठीक सै, अगर थम न्यारे होगे तो परवीन में ब्याह होण की गारंटी मेरी। ठीक सै तो बेबे। ठीक सै, बैठ जा, चल चाय बनाऊंगी। ना, बैठूं कोनी, तो मैं जांगी। तन्नै बेरा तेरे काका की आसंग कोनी रहंदी, वो तो बिठा कै नै उसतै किमे खुआणा पियाणा पड़ै सै बेबे। तू के रोज रोज आवै है, चल चाय बनाऊंगी। आ जा तू। ए डट, कित गई थी? कित्ते जाओ चाहे, तन्नै के मतलब? अच्छा, तन्नै जाण बेरा ए कोनी क्यां का? के स्याणी बणै सै तू? क्यों, के स्याणी बणना के हो था? ना, सारा देश पाणी का भर गया के, तू उनका हांडण लारी बिमला के रिश्ते खातर? के जुल्म कर दिया रिश्ते की बात करकै नै? छोरा नै ब्याहूं नहीं, कुआरा राखूं के? नाटदी कोनी मैं रिश्ते नै, गाम राम में भतेरे सैं, फेर इनका ना करै तू। क्यों? मेरे जेठ नै कह कै तन्नै करवाया क्यों ना? ते तेरे समाई तो कोनी। समाई और बूढ़ा कर ल्यूं के छोरा नै मैं? हाँ, तू तो तलै तलै घोटाले काढण लाग रही सै। मैं तो ब्याहूंगी छोरा नै, अर एक तलाक तो मुड़ भी टाल कोन करूं। बेबे, म्हारी तो जयराम जी की, हम तो होवांगे ब्याह तै पहला न्यारे अर अपणी डोली काढ देंगे, हम ब्याह में बड़ां नहीं। तू किसे कै जा अर किसे नै बुला, हमनै कोई मतलब कोनी। बीरमती, आदमी कोनी मर रहे, तेरी ए थोड़ी बहुत कह्या सुणी हो रही सै, अर म्हारी कोनी हो रही। छोरा नै ब्याहूं, कोनी ब्याहूं। मन्नै बेरा सै, आते ही तन्नै माननी हो तो आगे मानै, मानै कोनी। ब्याहूंगी छोरा नै बेबे, चाहे तू ऊंची कूद ले, चाहे नीची कूद ले। तू ब्याह ले, जा। ठीक सै। अर म्हारी बाट देखिए ना, ना मेरा छोरा आवै, ना मेरा आदमी आवै। अर तू उसनै बाड़िए, अर उसे नै बाने कढ़वाइए, अर उसे नै तू रोटी टुक्का का करिए, अर उसे नै लगन की तीळ पराइए। रुके, रुक, रुक, रुक। के बात है? तन्नै जाणी कोई देखै कोनी, उरै रेता क्यां तै गेरै सै? दाऊ गेर दिया, अपणे घर के बाहर आगे गेरा है। अच्छा, आगे तो पाणी आगा, कित कै जागा? मन्नै के बेरा कित कै जागा। ज्यादा ना बोलै, मटर मटर बोलण लाग रही। मैं तो नुए बोलूंगी, और घणी सफाई आली बणे ना, तो कर ले साफ अपने आप। मेरे हाथ लगावे, हाँ, नुए हैं? लगाऊंगी। मेरे हाथ लगावे। फिर? नुए के बुड्ढे। फिर बोलेगी? हैं? बुढ़िया, तुझे तो मारूंगी, बहुत दिन हो गए। दिमाग कोनी तेरे में? तेरे दिमाग कोनी। परवीन, बोल बेटा। परवीन, ये हो गया वो? उसने मारी, वो भीतर बड़ गया। क्या बात होगी? लठ मारा वो लोह का। क्या बात होगी? इसकी हिम्मत किस तरह होगी? समझता कोनी बात? मैं बताऊंगा ना, जीने ना देंगे। ये। चल भाई, चल। जै मैं ना रोला करदी तो छोरा क्यां नै मरदा। मेरी वजह तै सारी कहाणी खराब होई। नुन्ने तेरे तै कलेश राख्या, नुन्ने छोरे तै कलेश राख्या, अर नुन्ने तेरे बाबू नै भी धमकाई गई, इसकी नहीं सुनी एक भी। रो ना बीरमती, जो ऊपर आला नै लिख राखी थी ना, वा बन गई बेबे। इबे ढोंग करने तै के हो सै? इसने तो अपनी कूख खो दी, तन्ने मेरी कद्दे नहीं मानी। करवा के नाश अर खड़ी होगी भी। बाबू, खाली परवीन परवीन की कहो हम, उसका देख लो, उसका भी तो छूट गया। वो पूरी जिंदगी जेल में रहेगा, वो बहू चली जाएगी, के तो इसका जीवन रह गया, ना कोई बालक उसका, क्या सर लगेगी वह? दोनों घर बर्बाद कर दिए। भाई, मैं तो हाथ जोड़ जोड़ के छक लिया था इसने। अगर पहले मान ज्या, तो आज यो दिन कोनी देखना पड़ा। घर में कलह बुरी हो भाई, किते न किते जरूर पड़ा है। मैं तो सोचा करता कि मैं पकड़े कर रही हूँ, मन्ने के बेरा साचे नौटंकी। होगी गलती बेटा, किसे के सिखाया तै। मैं तो न्यू सोचा करता बाबू, माँ साच बोल रहा है, पर मन्ने के बेरा, यो सारा नाश माँ ए करवा रही है। उस दिन आपां बाहर तै आए, या तेरी माँ रोण लाग रही थी, मन्ने के कही थी तेरे ताई, अगर या छेछर करे सै, इसकी सारी बात साची ना सै, फिर भी तै मेरे ऊपर उल्टी लेके पड़्या, मन्ने या मेरे दुआथड़ मारे थी। सही है बाबू, गलती होगी म्हारे तै। इब चाहे भाई किम्मे कही जाओ, जाण आला तो वापस आवे कोनी। भाई, मैं माफी मांगू सारा तै। क्या माँ, माफी में सबकी मुजड़ ले माँ। नाश करना था, वो कर दिया तन्ने। ये मांगी जा माफी, किस किस तै माफी मांगेगी? सारा तै मांगी। मांग ली माफी तन्ने।